24 दिव्या महाराष्ट्र न्यूज चैनल ला सब्स्क्राइब शेयर लाइक करा बेल और बेल आयकॉन बटन दावा विसरू नका मुंबई कांग्रेस की ओर से मुंबई जोड़ो भारत जोड़ो आपने की है। आज ये हमारा कुलाबा विधानसभा क्षेत्र का पहला दिन है गीता नगर में हम इसका शुरुआत कर रहे हैं इस... कल गायकवाड़ जी ने मुंबई यात्रा मुंबई जोड़ो यात्रा का उद्घाटन राजीव गांधी जी के स्टैचू से किया था और आज कई सारे जैसे अंधेरी हो मुंबा देवी हो यहाँ पर भी वो हुआ है यहाँ के कुलाबा विधानसभा क्षेत्र के कई सारी समस्याओं को लेकर लोगों के न्याय की लड़ाई के लिए हम इस यात्रा में आज शामिल हुए हैं और हम घर घर जाएंगे लोगों से बातचीत करेंगे उनकी समस्या जान लेंगे और यहाँ जो अन्याय चल रहा है पानी माफिया का अन्याय है भ्रष्टाचार का अन्याय है यहाँ पे जो पुनर्विकास प्रकल्प माड़ा एसआरए सारे के बारे में अन्याय है इस अन्याय के खिलाफ में जनता की आवाज़ बनने के लिए हम जनता से सभी पार्टियों से निवेदन करते हैं कि इस न्याय यात्रा में शामिल हो जाए जैसे कि राहुल गांधी जी ने भी भारत जोड़ो न्याय यात्रा की थी तो क्या आपको लगता है मुंबई जोड़ो न्याय यात्रा का भी कोई पॉजिटिव असर होगा हमें हमें ये देखना है कि मुंबई में आप देखोगे इस रस्ते पे खड्डे गड्ढों का साम्राज्य बना हुआ है कई जगह टॉयलेट्स नहीं है कुलाबा विधानसभा क्षेत्र की बात बता रहा हूँ और उसके अलावा माडा एसारे में बड़ा सा स्कैम चल रहा है पानी माफियों का स्कैम चल रहा है महंगाई इतनी बड़ी है यहाँ पे लोगों पे एफ की जाती है उनको तड़ी का नोटिस दिया जाता है ये अन्याय है इस अन्याय के खिलाफ में हम सभी लड़ेंगे और यहाँ तक नहीं हम जनता से अपील करते हैं कि हमसे जुड़ जाइए हम इम्पैक्ट यही चाहते हैं जो जो अन्याय से ग्रस्त है ये हमारे साथ आए जुड़े और उनको हम न्याय दिलाने के लिए यह यात्रा है विधानसभा क्षेत्रातील सर्व नागरिकांना मला सांगायचं आहे की घाबरू नका भिवू नका तुमचा आवाज बनवून आम्ही ही लढाई सर्व जनतेपर्यंत घेऊन जाणार आहोत प्रशासन कोर्ट आणि मंत्रालय या सर्व ठिकाणी तुमच्यावर जे गेल्या अनेक वर्षापासून अन्याय चालू आहे पाणीमाफियाचा अन्याय आहे भ्रष्टाचार आहे माडा एस आर एच्या पुनर्विकास प्रकल्प रखडलेले आहेत महागाई वाढलेली आहे आणि इथे महिला आणि त्याचबरोबर सिनियर सिटीजन तरुणांवर बऱ्याचशा बर खोट्या केसेस केल्या जातात तर तुम्ही आमच्यापर्यंत या या रेला सोबत आलाथ ला, ला न्याय यात्रेला जोडा आमच्यासोबत आलात आम्ही तुमच्या या लढ्याला तुमच्या अन्यायाला वाचा फोडू आणि लढा देऊन न्याय मिळवून देऊ खुलाबा विधानसभा ही महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष माननीय राहुल नार्वेकर साहेबांचा आहे तर त्यांनी ह्या ठिकाणी काय विकास केला नाही असं आपलं म्हणणं आहे का माझं असं म्हणणं आहे फक्त कागदाचे घोडे नाचवण्याचं काम त्यांनी केलेलं आहे संविधानिक पदावर बसून असंविधानिक काम त्यांनी केलेलं आहे संबंध महाराष्ट्राला माहिती आहे मीही स्वतः वकील आहे तर आम्हाला कळतं की जजमेंट लिहिताना काय बघायला पाहिजे होतं जर अजून दुसरा कोणी असला असता त्यांच्या जागी जर मी अध्यक्ष म्हणून असलो असतो तर मी रिझाईन केलं असतं हे पाप त्यांनी जे केलेलं आहे महाराष्ट्रामध्ये महायुतीचं जे सरकार बनवलेलं आहे हे सर्वात प्रथम चुकीचं दुसरं या कुलाबा विधानसभा क्षेत्रात तुम्ही बघाल तर गेल्या महिन्याच्या अगोदर सन्माननीय आमदार महोदयांना विधानसभा क्षेत्रातील प्रश्नाकडे लक्ष दिलेलं नाही ऑन द कॉन्ट्ररी त्यांनी अनेक व्यक्तींचे जीवन उद्ध्वस्त केलेले आहेत मी कॅमेरासमोर बोलतो कारण आमच्याकडे तसे एव्हिडन्सेस आहेत माडा एचे इथलं प्रकल्पाचं काय झालं गीतानगरचा जो प्रकल्प येणार होता इथे खड्डे झालेले आहेत पाणी माफियाचा आहे भ्रष्टाचार तीस टक्क्यापर्यंतचा भ्रष्टाचार चालू आहे या सर्व प्रश्नावरती ते गेल्या चार पाच वर्षापासून चा मूग गिळून बसलेले आहेत आणि आता इलेक्शनच्या पुढे कुठंतरी कागदी घोडे नाचवून लोकांना हे दाखवायचा प्रयत्न करतायत की मी काहीतरी करतोय हा अन्याय आहे याच अन्यायाच्या विरोधात आम्ही वाचा फोडण्याकरता जनतेच्या प्रश्नावरती उत्तर शोधून त्यांना न्याय मिळवून देण्याकरता ही यात्रा काढलेली आहे धन्यवाद आज हमने खुलाबा न्याय यात्रा की सुरुवात आ, भारत जोड़ो जो न्याय यात्रा है उसकी हमने मुंबई जोड़ो यात्रा हम शुरुआत कोलाबा से किए नगर से किए कल काम को आज के जो आमदार हैं उन्होंने खाली उसको न्यूतिकरण किया है उसी को रिपेयर का काम किया है जैसे आप ये शेड दे सकते हो ये शेड भी काम हमने किया था आज इसको रिपेयर कर रहे हैं कोई भी कोलावाबा में नया विकास नहीं हुआ है जो कांग्रेस के किए हुए काम थे शौचालय के काम थे या पुनर्वसन के काम थे या पानी का काम था जो हमें लाइन पर उसी काम को कर आ, आगे रिपेयर किया जा रहा है मैं खास करके गीता नगर की जनता से कहना चाहूँगा कि हम आपके पास आए हैं कांग्रेस पार्टी के लोग आए हैं आपकी समस्या जानने के लिए हम आपके साथ हैं और हमेशा रहेंगे आप हमसे जुड़ जाइए और इस यात्रा में शामिल होइए